दिव्या, तेरी आंखें में आंसू? के हो गया? कुछ ना जी, बस न्यू ए आंख भरी आई। कोई भी बहू घर में पहली बार आवै ना, उस खातर वो दिन बड़े खुशी का हो है। ये आंसू बिना मतलब तो कोनी आवैं। माँ की याद आ गई जी, ज्यांतै आंख्यां में आंसू आ गए। तेरा बाबू तो नाट गया था अक तेरै माँ सै ए कोनी। मेरे तै इतना बड़ा झूठ क्यों? पति पत्नी का एक पवित्र रिश्ता होवै और मैं नहीं चाहती कि उस रिश्ते की शुरुआत झूठ तै होवै। मैं आपनै एक सच्चाई बताऊं हूँ, मेरै माँ तो है, लेकिन मेरे बाप नै छोड़ राखी है। छोड़ राखी है? के मतलब? मतलब यो कि इस तेज जमाना में भोले माणस का कोई जीणा कोन्या। मेरी माँ बहुत भोली है, इतनी भोली कि साची पूछो ना, अगर जो उसनै कोई रोटी घाल के दे दे तो खा ले। उसनै नू भी नहीं बेरा कि मन्नै भूख लाग रही है, मैं रोटी खा लूं। कोई बात कोनी, रो ना तू। मन्नै बेरा है, तेरी शादी होई अर तेरे ब्याह में तेरी माँ कोनी थी, तो माँ की जिंदगी में क्या अहमियत हो है, मैं खूब समझ सकूँ। इसे चीज का दुख है, कम तै कम मेरा कन्यादान करण नै तो मेरी माँ आ जांदी। अर अब मन्नै सारी जिंदगी का दुख रहेगा। मेरी माँ मेरी विदाई ना कर पाई। टेंशन ना ले, जिसका मन साफ हो ना, उस गेली कदे गलत कोनी होया करे। तेरे गेली गलत कोनी हो। ये शब्द सिर्फ धैर्य दे है, एक पल के खातर तसल्ली मिले है, पर अब मेरी जिंदगी में खुशी कोनी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। देख, ये दवाई लेकर आई हूँ। क्यां की दवाई सै ये? ये दवाई इंसान नै पागल कर दिया करै, अगर इसकी थोड़ी थोड़ी डोज डेली दी जा तो। अरे पागल किसनै करेगी? किस खातर ले आई ये दवाई तू? एक के है इस घर में, तेरी भाभी, उस खातर ले आई हूँ। तो तू उसनै पागल करे क्यों है? बावळा ही रह गया तू तो कती ए। इसनै मेंटल कर दूंगी ना, फिर पागल आदमी नै घरां कौन रखेगा? जेठ आपे लिकाड़ देगा इसनै घर तै बाहर नै। और वो काम धंधा में बिजी रह जाएगा, फिर सारी प्रॉपर्टी अपणे रह जाएगी। दिमाग लगा ले किमे। करे तो तू ठीक सै, पर देखिए स्याणी, कदे किसे नै बेरा पाट जा। किसे नै बेरा ना पाटै। खाण में मिला दिया करूंगी रोज, कदे चाह में, कदे दूध में, कदे रोटियां में। ठीक सै, पर ध्यान रखिए, मैं जाऊँ छूं। दिव्या। हाँ बेबे। ले, कूड़ा तो मैं घाल दूंगी, तू चाय पी ले। जीजी, अच्छा कोनी लागै, तू चाय बणावै अर मैं पीऊँ। क्यों ए? मेरे हाथ की चाय ना पीवै तू? मन्नै के इसमें किमे मिला राख्या है? बेबे, मेरी बात का मतलब तू गलत लेगी। दिव्या में वा खासियत सै, जिस धोरै रहण लाग जाए, उस माणस नै अपणा बणा ले है। अर इस चाय में जै तू जहर भी मिला के लाई होगी ना, तो भी मैं पी जाऊंगी। इस बात का बुरा ना मानिए। बस मेरा तो कहणा यो ही है, मैं इस घर में नई नई आई हूँ, ये चाय पाणी बणाती मैं अच्छी लागूं, ना कि तू। ठीक सै तो बेबे, जै तन्नै मैं अपणी ए मान ली ना, तो आपां दोनों बराबर ही हाँ। जा इब चाय पी ले तू, मैं कूड़ा घाल लूँ। ठीक सै। इन्हें छोड़, पहलां नू बता, क्यों म्हारे ढूंढ का उजाड़ करण पै तुल रही है, हैं? इन भूखे नंग्यां नै खुवाए जावां के हम? ठा के बाल्टी डिगा दी। बेटी, वे कई दिनां तै भूखे थे, मन्नै नू सोची, इन साधां का ना पेट भर जाएगा, तो मन्नै दे दिया आटा। तो बुआ, सेर दो सेर दे देंदी, ये बाल्टी की बाल्टी भर के कौन दिया करे? 20-20 किलो होया करे के? ए बावली, उनका कई दिन काम चल जाएगा और आपां तो और पीस लेंगे। नातां में थोड़ी भुआ लागे है, ना तेरे मुंह पै इसा रायता मारूं अर 32 के 32 बाहर ना आवें। तन्ने सारे गाम का ठेका ले राख्या है के? बेटा, दान तो करना चाहिए, तन्ने बेरा ना कितना फल मिले है उसते। कै साल हो गए तन्ने खून पी राख्या म्हारा, तड़के ने बोरी दे दी हम ती। दान हिसाब सिर का होया करे, नू नी अक खुद के ढूंढ का तो आग लगा दे अर दूसरां का भोभा भरण पर लाग्या रहे इंसान। तो अपन सारां रोटी खा ली थी, ज्यां तै मन्ने दे दिया। अर जै थमने इतना छोह आवे है, तो आगे तै दो मुट्ठी घाल दूंगी बस। तू एक काम करया कर, घर में राख्या कर ताला, इसने भीतर ना बड़न दिया कर। मेरा जी तो इसा करे इसकी उरे ल्या के खाट गेर दूं, भीतर बड़न की के है या? माई बेशरम हो रही है, छाती पै छाला। कर ले काम इबे। ठीक सै, इब्बे करूँ हूँ। इब्बे करूँ हूँ। ये सूख गए बेटी। सरमा मार ले फेर। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। आई, तन्ने न्यू कोनी दिखा, सारी सब्जी फूक गई, वो गैस ने चालू छोड़ गई, कड़े जा रहा तेरा दिमाग है? मेरे ध्यान ही ना रही माँ। तेरा ध्यान क्या रहा है? क्यों आग लगाणे ने खड़ी ढूंढ में? बस लेण दे। क्या हो गया? ओ फूक गया सब किमे, छोड़ के जांदी रही। मेरे याद तो था बंद करके जाऊंगी, पर बेरा कोनी क्यूकर दिमाग में तै निकल गया। पागल पूगल है के तू? जै सिलेंडर पाट जांदा तो हो जा ढूंढ का नाश। माँ, मेरे साच्ची ध्यान ना रही, मैं जाणबूझ के थोड़ी करूँ थी, अर मैं नू थोड़ी ना चाहूँ हूँ कि इस घर में नुकसान हो जा। तन्ने जाणबूझ के कोनी करया, फिर तू तेरी माँ की ढाल भोली सै, तेरे याद कोनी रहंदी। माँ? हाँ। तेरा सुसरा तो नू कह था इसके माँ ए कोनी। इसके माँ सै, अपणे मुंह तै बताई थी इसने। अरे वा भी पागल। पागल कोनी मेरी माँ, थोड़ी सी बस भोली है। हाँ, तो उस्से की ढाल तू सै। ए माँ, कोई बात कोनी, हो जाया करे गलती। अर नई नई है, सीख जाएगी तौर तरीके। बेबे, गलती के, बस याद ए ना रही मेरे। हाँ, तो कोई ना, शांत हो जा। याद रख्या करे। आगे तै दिमाग ना ठिकाणा रख लिए। दिमाग खराब करण लाग रही है। जाणा है फिर मन्ने। कोई ना माँ, क्यों सवेरे पहले घर में लड़ाई करया करो, हो गया जो होणा था। भाई, लड़ाई कोन्या करदे, आगे खातर समझाऊं सूं इसने, ध्यान तै काम कर लेगी ना, नुकसान इतना मोटा हो जाएगा, क्यां भी ना भुगत्या जाएगा। तो तू कर ले यार, इसने क्यां तै कहवै थी, तन्ने बेरा भी, नई नई आई है। कोई ना, मैं ध्यान रखूंगी आगे तै। या सारे काम सिखा दिए। हाँ, ले मैं करता हूँ। चौधरी साहब, रिश्ते सच्चाई की बुनियाद पर चाल्या करें। इतनी बड़ी झूठ बोल दिया, थमने माड़ी सी शर्म नहीं आई के? कमाल करो चौधरी साहब, मन्ने कौन सी झूठ बोल दी? झूठे बोली है। दिव्या की माँ होंदी सुहांदी, अर नू कह उसके माँ कोनी। मेरे खातर तो मरी ए बराबर है जी वा। कई साल हो लिए मन्ने छोड़ राखी है। असली बात बता दे ना, के वा भोली थी, ज्यां तै छोड़ी थी तन्ने, अर उस्से के गुण स्त्री छोरी मारे हैं। चौधरण, या बात मैं आपकी मानूं सूं अक मेरी घरआली भोली थी, पर यो इल्जाम ना मानूं अक मेरी छोरी भी भोली सै। वा तो बहुत समझदार सै, उसने तो घटी बधी का सारा ज्ञान सै। ज्ञान तो सारा उसने। कल सिलेंडर में आग लाग जांदी, फूक दे म्हारा साबत कुण बने? यो ज्ञान है मोटा दिमाग आली ने उसने। फिर चौधरण, एक आधा बालक तै गलती भी हो जा, भूल गई होगी। जब तमने इसा लागे है तो कोई बात कोनी, मैं समझा जांगा उसने। भूलण की बीमारी लाग रही है उसके, भूल गई होगी। तो मैं गलती मानूं सूं इस चीज की। कदे सी हमने भीतर गेर के आग ला देगी म्हारे में वा तो, फिर कह दिए भूल गई होगी। दे राख्या ज्ञान इसने। नू है जी, रिश्तेदारी में बात छुपाणी नहीं चाहिए। आपने गलत करया म्हारे गेली। के करूँ जी, एक बाप सूं, डर तो लाग्गे सै, कदे इस वजह तै मेरी छोरी का रिश्ता ना टूट जावे। बाकी मेरी छोरी में इसी कोई दिक्कत कोन्या। साची बोल तो के बेरा ना भी हो रिश्ता इसका। बना दे किमे चाह पाणी। दिव्या, नू किस तरह चक्कर काटे बाहर, कहीं मांगेगी? मांग्या तो आप तै विश्वास था अर आपने वो ही तोड़ दिया मेरा। अरे, इसा मन्ने के कर दिया जो नू बोलण लग रही? मन्ने मेरी आत्मा तै आप तै एक बात बताई थी, अपना समझ के, अक मेरा माँ भी है, अर आपने उससे मेरी सच्चाई का मजाक बना दिया। तेरे बाप ने झूठ बोल दी, अर तन्ने मेरे ती सच्चाई बता दी। जै या बात मैं घर क्यां के नहीं बताऊं रे, तो मैं भी झूठा पड़ जा रे। तू के चाहवै है कि मेरे घर क्यां तै अलग हो जाऊं मैं, झूठ बोलूं? आपने झूठ बोलण की कौन कहवै? हर एक चीज का टेम होता होगा, पर आपको तो बातें ना पची। सारी सच्चाई टेम आण तै पहले उगल दी। अर आपने तो वो काम करया है, तिल्ली फेंक दी और आग लागण दो। अरे किमे कोन लागा आग, बेमतलब की मेरे ही भड़क दे है, अर तू ही भड़क ले रही है। टेंशन ना लिया कर घणी। मैं टेंशन कोन लेंदी, अगर बात आड़े तक रह जांदी तो। इन घर क्यां ने मेरा बाप फोन करके बुला लिया, उस तै आच्छी भूंडी कही। अर तम ही बताओ, कौन बेटी सहन करेगी उसका बाप की बेइज्जती? इसा किमे कोन कही घर क्यां ने। अर जै तन्ने न्यू ए लाग्गै है तेरे बाप की बेइज्जती होगी, तो इस बुद्धि पर जोर दिया कर, काम पर ध्यान दिया कर, किमे भूल्या ना कर। मेरा घर में कदे किमे ना भूली, सारा घर का काम करया करती। जिस दिन ते इस घर में आई हूँ, सब किमे भूलण लाग गई। अरे यो ए तो रोला है, यो नीचरला ढीला करके ना माड़े आंसू टपका दे, माणस मर जा। मैं तन्ने ठीक कहूँ हूँ, काम पर ध्यान दिया कर, मैं तन्ने किमे कोनी कहूँ। और बता मेरे तै के चाहवै? सारा घर क्यां के बीच में मेरी बेइज्जती कर दी, और न्यू कह मैं किमे कोनी कहूँ। इसने तू बेइज्जती मानै है के? के बेइज्जती कर दी भी मन्ने? न्यूए तो कही थी, तेरी माँ भोली सै, और वो असर तेरे म्ह आ रह्या है, मन्ने गलत कोनी कही। तो या बात मेरे ते एकले में कह लेते, थारी एक बात का कहने के ऊपर मेरा बाप आड़ै आ गया था। जा ना, दिमाग खराब करे तू। हाँ, मैं तो दिमाग खराब करूंगी, इब यो दिमाग चालना बंद जो हो गया। ले पैर ले आ, घणा गात दिखाण की जरूरत ना है, ठंड लाग जाएगी। अरे कोनी जाडा, दिखे कोनी के घाम लिकड़ रह्या? सवेर सांझ का जाडा रह गया इब। तू जाडा न छोड़, देख्या के मेरी दवाई का असर, लागी ना भूलण। सही कहे स्याणी, नू तो तू पूरी 13 ताली है, तू कोई काम करे अर वो पूरा नहीं होवे। या तो शुरुआत है, आगे आगे देख के के होगा। इब तो धमकाई धमकाई है, घर ते धक्के भी तो लागेंगे। वा तो खाली माँ ने धमकाई थी, बाहर देख्या मन्ने, धणी बीरा का पूरा 1 घंटा रोला माच्या है। हैं? बस तो फिर आपां ने और के चाहिए था? न्यू ए तो चाहवां थे, इनके मन पाटेंगे ना, जब्बे सब किमे अपने हाथ में होगा, जब्बे या घर ते लिकड़ेगी और जब्बे प्रॉपर्टी अपने नाम आओगी। सही कहे स्याणी, मैं तो तन्ने भोली मान रह्या था, पर तू तो पूरी चल्लो है। हैं? मेरे गैल रही जा, ठीक सै, मौज कराई दूंगी। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। नहा आई बेटी? हाँ माँ, नहा आई। के हो गया माँ, साबुन सुबुन लाग रहा है के? इतने बाळे कड़े हैं? बेरा ना माँ कित पड़ गए। हे भगवान, फोड़ दिया म्हारे तो करम इसने, निर्भाग ने। खागी के माणस खाणी ने बाळां ने भी। के मैं छोड़ेगी के नहीं, ढूंढ में ला दे आग। के हो गया माँ? ठा दिया नाश ढूंढ का। बाळे खो दिए, कड़े खो दिए इसने? अरे, तेरे के याद रह कोनी? मैं के जानबूझ के खोऊं थी, मेरे पे गलती हो जा है और बेरा ना इसी के हो रहा है, मेरा सिर घूमी जा है। ना तो परसों मैं पहर रही थी, मेरे कानां में थे वे। फिर कित गए? मेरे याद कोनी ना मन्ने बेरा। इसका किमे याद कोनी रहे? मारा भूले कोन तू। बात तो इसी करे, बात तो इसी करे। छोड़ दे, लाग जाएगी किते इसका। परे ना मर ले। तेरा बाप दे देगा, 1.5 लाख के देवा। हाँ, दे देगा इसका बाप है। ट्रक भर का बेच रखा पहले उसने। क्याहे की सोधी कोन रहंदी इसने तो। क्यूकर ब्याह होंदी जा तू? इस खोपड़ी पर जोर दे। तू कड़े कड़े गई थी? बता देगी तो टोह तो लेंगे। केरा पाए जा। ए याद कर ले मोटा दिमाग की। पा जा तो किते। मैं किते कोन जांदी, के तो इस घर में अर के नोहरे में। मेरा जी तो इसा करे तेरी घेटी काट दूं। बस घणा ए हो गया। जो टूमियां ले रही है ना, वो तेरे धोरे धर ले, नहीं उन नहीं बोगी या किते। सही कहा। यो के पहर रही है? यो दे ठा के ना। गेरे किसने आ? ना, मंगलसूत्र तो गले में होना चाहिए माँ। देख, इसने इतना बेरा है, गले में मंगलसूत्र होना चाहिए। अरे कानां में भी होनी चाहिए। तू के सुणन लाग रही इसकी? काढ ले पजे पजे वे। ठीक सै, थम नोहरा में देख्या हो दोनों बाप बेटा, काढ इन्हें। मामा, अच्छी कोन लागूंगी बिना टूम के। ए, तू नू भी अच्छी लागे सै। काढ इन्हें, टूमां बिना कितना जाड्डा लागे सै। कोनी खाऊं मैं आगे ते। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। मधु, ये बाले कद बनवा लिए तने? बनवाए कड़े हैं, मतलब ठाए सैं। किसके ठा ल्याई? कदे पुलिस चक्कर काटे ना। जमा ए भोला रह गया तू तो। वा कोनी के तेरी भाभी, बाथरूम में नहावै थी, उड़ै धर के भूल गई। फिर के था, मन्नै मौका मिल गया अर चक लिए। तो तन्नै ठा तो लिए, ये कानां में पहर लिए, माँ नै दिख गई तो पिछाण नहीं लेगी? कड़ै, ये तो मुंह में पहर के देखूं थी। इब एक काम कर, पकड़, इन्हें तुड़वा के और डिजाइन के बनवा ले, ताकि घर आळां कै पिछाण में ना आवे। ना, ये तो मैं बनवा दूंगा, पर तू एक बात बता, उसने इतना बड़ा कांड कर दिया, माँ बाबू ने उसती किमी कोनी कही? किम्मे कोनी कही, उसकी तो देही बधाई दी मार मार के, और माँ ने तो सारी टूम कढ़वा ली उस पे। फिर तो ठीक हो गया। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना, जिद आवे बुढ़ापा पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। मेरे तो चौधरी साहब समझ में ना आ रही, कहाणी के हो रही सै। समझ में म्हारै आगी, इस तेरी टूम नै ले जा थारे घर नै। चौधरी साहब, या किसी बात करण लाग रहे सो? जै कोई दिक्कत हो रही है छोरी कै, तो इसका इलाज करवाओ। न्यू थोड़ी है घर नै ले जावां हम अर समाधान हो जाएगा। बीमारी का तो बेरा सै, खानदानी बीमारी सै पागलपण आली। इसनै कड़ै भुगतां, ले जाओ इसनै। आपनै तो 1 मिनट लागी, कह दी, या तो पागल सै। जै पागल होंदी ना, तो मेरिट ना होंदी इसके। ओ भाई, थारै बेरा ना या मेडल ल्याई थी अक वर्ल्ड कप जीते सै, इसनै थारै ए ले जाओ। मेरा तो 1.5 लाख का नुकसान कर राख्या है, और कोनी भुगत्या जांदा। सही कहवै है माँ। अरे चाचा, इब लग तो मैं भी इसकी मेर लिया करती, पर ये तो है सच में पागल है, नुकसान पर नुकसान ही करण लाग रही है। बेटा, कोई भी अपणा खुद का नुकसान ना करया करे। के बेरा घर में चोरी होगी हो। हाँ, ये और इल्जाम लगा दे म्हारे पे, म्हारे घर में खुंड बजवा दो, आपस में लड़ लड़ मरे जांगे। हाँ, हमने चोरी करी है, म्हारी टूम थी। रुक जाओ जी एक बार, बाहर ना एक बार। आ जा एक बार। इब के करोगे? सिखा के पंचायत करोगे के? और बावळे बेटा ने सिखा के ल्याओगे। ये बरा के टेंशन एक काम कर माँ, गेट मूंद दे। हाय, क्यों रहते रहे? पहले तो इसी ना थी तू। भाई, मन्नै खुद नै ना बेरा के हो रहा है मेरै, बस सर तो घूमे जा है। फिर किमे दिक्कत भी तो दिखती होगी, किमे दुखता हो? ना, किमे ना दुखता बाबू, बस किमे याद कोनी रहता मेरै, याददाश्त सी कमजोर होती जा रही है। बाबू, मन्नै तो कोई हारी बीमारी ना लागती, कोई ओपरी पराई का चक्कर लाग्या है। फिर इनका के समाधान करूं, इननै के कहूं? ये कोनी मानै, इनका नुकसान हो रहा है। मैं नुकसान जानबूझ के कोनी करती भाई। ए, ठीक सै, रुक जा तू। इसनै कोई दिन खातर अपणे घर नै ले चालां, किते स्याणे सपटे दिखा देंगे, ठीक हो जाएगी जब लियावां आड़ै। न्यू देख ले भाई। यो ही इलाज सै बाबू आखिरी में। मैं न्यू कह रही, मेरे कुछ याद ना रहे, जब रसोई में तै रोटी घाल के ले आऊं तो वे खाणी याद ना रहे मेरे। जब सब किमे ठीक हो जाएगा, तू चिंता मतना करे। बाबू, कदे इन्हां आली बात साची तो ना है? माँ आले गुण सारे मेरे में तो ना आण लाग गए? कदे ये हरकत उसे वजह तै तो कोनी करती मैं? ए पागल है, या बात म्हारै आगै तो कह दी, उनकै आगै ना कह दिए। इसा किमे ना होंदा, मेरे किमे ना हो रहा, मैं भी तो माँ के पेट तै जन्म ले रहा हूँ। मेरी गैल तो हो रही है उल्टी सुल्टी हरकत। कुछ ना, सब कुछ ठीक हो जाएगा। या आपां नै और पागल करेगी बाबू, चल। कहण लग गया ना तू भी मन्नै पागल। आ जा, करांगे समाधान किमे। फूफा, राम राम। डिम्पल। हाँ। राम राम। ठीक सो जी आप? माँ। दिव्या। क्यां तै लिया इसनै आड़ै? फूफा, 15 साल हो गए भुगतते, इब कोनी भुगती जा, पर तेरा नुकसान करवा लिया हमने म्हारे घर में। या कोई नई बात सै? नुकसान करया करती जब तो मन्नै अड़े तै काढी थी या। इब थारी जिम्मेदारी बणै है इसकी, तम राखो तो ठीक सै, मन्नै ना राखणी है। फूफा, भतेरे दिन ओट ली हमने याल बाद। ये दो जोड़े हाथ, थारे ब्याही आ रही है, चाहे तम राखो और चाहे इसने सांझ पहली हत्थां में कटवा द्यो। फिर तो बाबू, या ए कहाणी मेरी गैल होगी, तम भी कोन राखो मन्नै। ए तू रुक जा, तेरी म्हारी तो सब किमे करण लाग रहे हां, जब माँ आड़े रहेगी तो तेरे और दिक्कत हो जाएगी। अरे भाई अक्षय, संभाल लियो, हम चालें। हम के संभाल ल्यां? आजा बाबू, आपां के करां इसका? ये एक बीमारी और पल्ला लगाएगी। बाबू, माँ। चाह भी ना पी के गया डिम्पल, मैं इब जाके बना दूँ रसोई में, सैट देसी। माँ, तन्नै बेरा है, तेरी जिंदगी में कितना बड़ा तूफान आ गया अर तन्नै महसूस भी कोनी होया। कित आ रह्या तूफान? ना मींह अर ना हवा चालती, घाम लिकड़ रह्या है। ए बावली। राम इतने भी भोले इंसान ना बनाइए जो तेरी इस दुनिया में वे जी ना सके। चाल माँ। चाल, कितने दिन में आई हो अपने घर ने? इब थारी जिम्मेदारी बणै है इसकी, तम राखो तो ठीक सै, मन्नै ना राखणी है। के हो गया? मैं चाल। चाय बना दूंगी, चाल ने। चल माँ। ठीक सै तो। माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। आए, बाहर नै आ तू एक बार। हाँ माँ। यो कोट फूक गेरया, तेरा बाप के घर तै ले रही थी के इतना महंगा यो? किसने फूक दिया? तेरे घर के गुदड़े, तेरै न्यू याद कोनी, कद मैं का फूक दिया तन्नै यो? यो कित तै ल्याई माँ और किसका सै यो? तेरा बाप का, जमाई का। वो कौन है? यो खड़ा तेरा लोग है। ठीक सै। देख, दांत पाड़ै सै। अरे, किसी हरकत करण लाग रही तू? हैं? पागल सै, पागल आली हरकत करे है। छोड़ आऊंगी ना पागल खाने में किते। या पागल दिखै तन्नै, बहुत स्याणी सै या, जब ये नुकसान करे है घर में। हाँ, और मैं किते भी कोन चलाई ना, कदे मत अपना आग ला देगी, मटिया तेल छिड़क के बता दी, सुत्ते गए। के करके छोड़ेगी तू? अब गोली गाली दे दूं तन्नै जहर की, मर जाएगी, कट जा रांद तेरी। सच में मन्नै किम्मे कोनी करा माँ, और मैं कित्ते कोन जाऊं, या कड़ै भेजेगी? जेठ जी, देख ली होंगी इसकी हरकत, कितना नुकसान करण लाग रही है। इब तो एक ए काम कर लो आप, के तो इसके घरां भेज दे इसने, नहीं हम होवां न्यारे। मन्नै कौन सा नुकसान कर दिया? सही कहा भाई, पागल आदमी का के भरोसा, के कर दे? भाई, एक काम कर, इसके घरां ए छोड़ आ इसने, आप भुगतेंगे, और ना आड़ै गेर के डीक रहे, आग ला दूंगी इसमें मैं। घरां कोन छोड़ के आऊं, इसती तलाक दूंगा। ना। देख, इसनै न्यू बेरा है अक मन्नै तलाक देगा, जाण बावली बणी रहवै या। असल तो इसकी गलती कोनी भाई, इनका खानदान इसा सै, इसकी माँ तो बैठी आपके पीर में, बसाणा कोनी आंदा ढूंढ इननै। ओ पागल खाना, आगे नै। चल। मैं कित्ते कोन जाऊं। मैं ठाल के बांगड़ मारूंगा, आगे नै ले। जा ले। बेशक तैं सर फोड़ दे मेरा, मैं कित्ते कोन जाऊं। तू आगे नै ले जा, चल। आड़ै तै जाणा तो पड़ेगा। अरे ओ पागल, क्यों म्हारा खून पीण लाग रही है? खून? मन्नै तो चाय भी कोन पी सवेरा की। जी तो ऐसा करे है, तन्नै बेरा नहीं के गड्ढे प्या दूं, मर ले, आगे नै जा। माँ, इसकै पहले थोड़ी बहुत प्रॉब्लम थी, बीमारी जिस तरह कुत्ते का डाढ़ उभरया करे ना, इसकै बीमारी न्यू उभर आई। सही कह भाई तू, अर तन्नै या बात बढ़िया सोची है, तलाक ले लेगा ना तो ही ठीक रहोगा। नहीं, सारी उम्र इसकै आगे पाछै हांडी जाइयो पागल कै। मेरे तो बीमारी भी कोन है। मैं कित्ते ना जाऊं, मैं ना जाऊं। आगे ले ले ना, मर जा परे नै। कित्ते कोन जाऊं, ना जाऊं। ले दे, ले दे, इसकी काट रहण दे। देखिए। छुट्या पैंडा माँ, कट्या कलेश। अक्षय! छोड़ दे। कौन है? इसनै आड़ै राख लो। या पूरी पागल होगी। इसतै बात करी देखियो, बोलिए। देख, देख, इसकी हरकत है। मारे भी क्यों है? मारूं नहीं तो क्या करूं? गंदा है यो। मैं गंदा हूँ? देख, अपणा पति नै क्यूकर बोलै है। तेरा न्यू बेरा पाट गया, या पागल है। फिर भी इस पर हाथ ठाण लाग रहा है। तो और के करूं, इसका अचार घालूं? मैं कोन राखूं इसने, मैं तो इसने तलाक दूंगा। इसमें तलाक वाली बात कौन सी आगी बेटा? मानूं इसके दिमाग में थोड़ी दिक्कत आ रही बेटा, पर गोली दवाई ठीक हो जाएगी या। मन्नै पहले भी कही थी, जो खानदानी बीमारी हो ना, वा ठीक नहीं होया करे। वा कहावत तो थमने सुनी होगी, माँ पे पूत और पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। इसकी माँ की ढाळ या पूरी पागल हो ली। बेटा, यो काम ना करे, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ। चाहे तन्नै जमीन चाहिए हो, जायदाद चाहिए हो, मेरा सब कुछ ले ले, पर छोरी नै आड़े मत ना छोड़। आड़े कुण संभालेगा इसने? हम तो पहले इतने दुखी पा रहे हाँ। इसने थम संभालोगे? जिब आड़े या हांडेगी ना गालां में, जिब मेरे दिल ने सुकून मिलेगा। के थमने जानबूझ के मेरी जिंदगी खराब करी, एक पागल के लिए ब्याह करवा के। और इसकी हरकत तो देख बाबू, सच में पागल हो गया तो। मैं पागल कोन्या। कम तै कम नू तो सोच ले कि बाप के ऊपर के बीतेगी पवन। मेरे पे के बीतेगी, थमने सोची कदे? मेरी छोरी कोन्या इसी। तो कुकरे तो मान जाओ जी। जिस तरह मैं कहूंगा, थम मान जाओगे? हाँ, पक्का। उल्टा बात तेरे तै कोनी करणी मन्नै, बात इस तै करणी है। मेरे भाई के धक्का ना मारे। रुक जा तू, एक मिनट रुक जा। तू बोल, तू जो कहोगा ना, मन्नै सारी चीज मंजूर सै, पर मेरी छोरी की जिंदगी खराब मत ना करे। बात सुन, इसकी माँ जो जा रही है ना घर छोड़ के, अर तन्नै उसकी बिरान माटी कर राखी है, वा तन्नै आड़ै राखणी पड़ेगी, फिर मैं इसने राख लूंगा। बोल, मंजूर सै? हाँ, मंजूर सै, राख लूंगा उसने। रुक जा तो। माँ जी, आइयो एक बार। श्याणा, ठीक सै बेटा? डट जा एक बार, आराम तै खड़ी रह। के हो गया? नू क्यां तै देखो मन्नै? देख। मैं ना आया माँ। देख इसका दिल साफ। इस गेल हमने कितना गलत कर रखा है, और फिर भी बेरा के कह है, थम नू क्यां देखो? भोला माणस बेरा किसा हो है, एक संत कैसा हो है। एक संत की बिरान माटी कर राखी थमने। समझ गया बेटा, जो तू कहना चाहो सै। बात सुन, आज तो मैं इसनै आड़ै छोड़ ज्या हूँ, जै गेल तै इसती कोई भी तकलीफ दी, इसका कांडा भी चुभेगा ना, तो तेरी बेटी कै सुई चुभेगी। जै इसकै थप्पड़ लागेगा, तो इसकै लठ लागेगा। या बात कदे भी भूल ना जाइयो। और नू ना सोचियो, मैं इसनै आड़ै छोड़ के जाऊं और तड़के इसकी दुरुक्ति कर द्यां। जब मैं इस पागल नै भुगतूंगा ना, तो या माँ जी भी थमने भुगतनी पड़ेगी, क्योंकि मेरे बाप ने संस्कार कोन दे राखे कि मैं किसे ती पागल कहूं। देखियो आपने क्या हाल बना राख्या है, हैं? पजामा कोनी पहरा, पैंट पहर राखी है बेटा, मेरे बिना यो हाल हो गया आपका। कोई ना, इब जो तू कहेगी ना, वो पहरा करूंगा। मेरे आगै हाथ ना जोड़े, मेरे स्यामी गलती मान इस पर। स्याणी, गलती होगी मेरे तै, माफ कर दे। के बोलण लाग रहे हो आप? तो कोई गलती कोनी हो रही। और पैर ना पकड़ो, पैरां में जगह तो मेरी है आपके। देख, देख इसकी बात। चले जाओ भीतर। और शर्मिंदा मन्नै ना करे बेटा। कोनी करूँ शर्मिंदा। आ सुन रहा वो, ऊंट सा बध गया तू, शर्म कोनी आंदी तन्नै? बेटा ना। या माँ है, और माँ के चरणां में जन्नत हो है। अरे कम तै कम यो तो निर्दयी हो गया था, तेरा हृदय कोन पट्या रै अक मेरी माँ की उड़ै दुरुक्ति होण लाग रही है, हैं? अच्छा। ठीक सै। चला जा उरै नै। चल। मारेगा। ना, कोनी मारूं। ले। आजा। पक्का? आजा। टेंशन क्यों ले रही है? माए, मेरा तो वो हाल हो गया, ना घर का रहा, ना घाट का रहा, ना ब्याह, ना कुआरा। तू इसने लेके गया था, छोड़ के गया था, कोनी आया? क्यों ले आया उल्टी इसने? माँ, कित छोड़ के आऊँ, अगले नाट गे। अरे किमे जवाब भी दिया होगा अगले ने। अगले ने तो यो जवाब दिया है, चाहे इसने जी ते मार दो, अर चाहे जहर दे दो, फिर हम कोनी राखां। जहर तो या देगी बाबन सारां ने। छोड़ आ इसने किते। कित छोड़ के आऊं? पागलखाने में छोड़ आ तलाक दे के। बोड़िए, तन्ने सारी बातां बेरा कोनी। अगले बेरा के बोले, जै या घर तै बाहर गई ना, तो हम थारे पे केस कर देंगे, अपनी भी जान माटी कर देंगे। स्याणी, केस होगा, पुलिस आओगी, मान जा ने, रह लेगी आड़े। के रह लेगी आड़े? जै या आड़े रहोगी तो अपना प्लान सारा फेल हो जाएगा, के हाथ में आओगा? प्लान? फिर बोली बोड़िया, के कहा? प्लान? अरे भाई, प्लान यो है कि बोले। अरे यो भाई के हो? अरे आपां सेती खेल्या करदे, सेती बैठ के खाया करदे। यो प्लान कौन सा आ गया अपनी जिंदगी में? किमी कोनी भाई, हम तो न्यू सोचां थे भाभी के बालक बुलक हो जाएंगे, आड़े रह जाएगी, और के प्लान हो था? ना भाई, तू सच्ची कोनी बोल रहा। मेरे तै नजर मिला, यो प्लान कोनी हो सकता। इनका प्लान यो ए था, ये मेरे ताईं ठीक करना चाहो थे। इनके पर्सनल डॉक्टर ने दवाई दी थी इन तै खूब बढ़िया। दिव्या, तू न्यू एकदम क्यूकर ठीक होगी ये? सच्चाई मैं ना बताऊं माँ, ये आप उगलेंगे अपने मुंह तै। संदीप, यो ही होगा वो डॉक्टर है। देख भाई राजबीर, मैं जोड़ूं हाथ है, मेरा पैंडा छुटवा दे। अरे इन्नै मेरी देही तोड़ दी भाई। अरे ये न्यू कह है, तन्नै जेल में भेजांगे। अरे ताम मंगवा के देना साली दवाई। अरे मैं नाट गया था, मैं यो कानून अपराध है भाई, सजा हो सके है। अरे ताम के बोले, म्हारी जिम्मेवारी है। अरे आज एकदम पलट गए ताम। कड़ै पलटे हैं बे, इन्नै पलटाऊं तो मैं था। दिव्या, जब तन्नै सारी बातां का बेरा था, तो फिर ये पागल की एक्टिंग क्यों कर रही थी तू? माँ जी, मैं खुद में महसूस करण लाग गई थी कि मेरे में सच में ही तकलीफ है, लेकिन एक दिन मन्नै इनकी सच्चाई का बेरा पाट गया। भाभी, तीन पत्ते आ लिए हैं और ये चौथा है। ये तन्नै के है, तन्नै रुपये मिलण लाग रहे हैं ना? रुपये तो मिले हैं, मैं तो या कहूँ भाभी, जिसती भी देओ है ना, घणी ना दियो, नी ऊपर नै पाँव पाओगे, नी मेरे गल में फांसी घल जाएगी, साबत उम्र जेल काटूंगा मैं। मन्नै बेरा तू इतना क्यां तै बोलण लाग रहा है, इसनै इसके रुपये कोनी मिले हैं। सही कह तू, अर ले रुपये। जा इब। रुपया वाली बात कोनी भाभी, इन गोलियां पर ना पाबंदी लगा रखी है। तेरा काम था दवाई देण का, वा तन्नै दी दे, अर रुपये तन्नै मिल गए ना, जा इब, रास्ता नाप। मन्नै तो डर और लाग गया है, कदे तड़कै मेरा घर उजड़ जावे। अरे तू चिंता ना करे, यो म्हारा काम सै। हम इन अगला आदमी मारणा कोनी, बस पागल करणा है। अरे पागल तो आप हो जाएगा, ये चौथा पत्ता सारा खाण दिए, गारंटी लियो हूँ, ठीक सै? ठीक सै तो जा, हम भी गारंटी ले, तन्नै कोनी फंसण दें। देखिए कदे टेम बता मेरा नाम दे पाओ। आ गया कलयुग लोगो, जमाना बदल गया। श्याणा, मैं आप तै एक बात कहना चाहूँ हूँ। बोल, के कहना चाहो है? मैं पागल कोन्या, पागल बनाई जा रही हूँ। पागल बनाई जा रही है? तू किसी बात करे है? मन्नै साफ साफ बता, बात के है? धन माया के लोभ में माणस जमा सतर तै गिर जाया करे। मैं बात करूँ हूँ थारे छोटे भाई और उसकी बहू की। ना ना, या बात तो मैं कद्दे भी कोनी मानूं। मेरा भाई कोनी वो, मेरा विश्वास है। श्याणा, धोखा माणस नै उड़ै ही मिल्या करे, जड़ै वो सबतै ज्यादा वफादार हो। मैं भी विश्वास ना करती, जे किसे और के मुंह तै सुणती तो, पर अपणा कानां तै और आंख्यां तै देख के आ रही हूँ। अच्छा रे, थम मेरे ऊपर विश्वास तो करो, मन्नै ये पागल बनाणा चाहवैं हैं अर मैं पागल की एक्टिंग जाणबूझ करूंगी। थम बस मेरा साथ दिए जाइयो। ठीक सै, तो जो भी तेरे मन में प्लान है ना, तू कर, मैं तेरे सेती हूँ। यो तो भला हो इनका, इनने मेरी बात पे विश्वास करया अर मेरा साथ दिया। कोई बात कोनी, टेंशन ना ले, तेरा साथ क्यों नहीं दूं? ब्याह के कोनी ल्याया तन्नै? भाई, गलती होगी अर माफ कर दे। अरे, शर्म कोनी आंदी? छोटा सा मुंह तै कह दे, मन्नै माफ कर दो। ये शब्द बेरा कितना बड़ा है, सोचे तो। इसकी खराब माटी करण लाग रहे थे। जब मैं या बात साची सोच ल्यूं अक या पागल सै, तो भीतर तै सोच, इसकी बिरान माटी के होंदी। अर यो सब क्यों करण लाग रहे थे हम? मेरी प्रॉपर्टी खातर। अरे वो तो अपनी ही थी। चल, मैं मान लूंगा, या अपनी सगी कोनी, दूसरा खून है। तू तो मेरा माँ जाया भाई था। भाई, लोभ आ गया मेरे मन में। तो मन्नै नू बता, अपणे तीन नै जन्म दिया, इननै तो अपणा फर्क कोनी करया, अपणी परवरिश में फर्क कोनी करया। भाई भाई की बाजू हो है, कंधा के मिला के चाल्या करे, तो उसे बाजू नै काटै था। जी, इनकी कोई गलती कोन्या, मन्ने भड़का दिए थे ये, सारी गलती मेरी है। आप जो भी सजा दोगे, वो मंजूर है मन्ने। फिर इसका घर बसदे सुहाण कोनी थी तेरे, हैं? बस लालची हो गई थी मैं, और मन्ने मेरी गलती का एहसास है, हो सके तो माफ कर दियो मन्ने। क्यों बात करण लाग रहे हो इनते? अर तै लिकड़ ल्यो, बेदखल है तू आज तै। सही है, मार दे धक्के, कोई जरूरत कोना मन्ने इसे बहू बेटे की। सही कहो हो, हमने गलती इतनी बड़ी कर राखी है, हम माफी के लायक कोनी। किस हक तै माफी मांगां? अर चाल मधु। ओए, तू चाल पड़या, के एक बार भी सोची है इनके दिल पर के बीतेगी? हैं? तू अपणे मुंह तै नू क्यों नहीं कहंदा अक मैं अच्छा बन के दिखाऊंगा? माँ बाप ने जो रास्ते दिखाए थे, उनकी पैड़ी पैड़ी चालूंगा। माँ बाप के रास्ते तो गलत सैं, ये लालच आली आ जा ना, ये सिखाया करे पैड़ी चढ़ना तो। तू राजवीर वो भाई तो कोनी यार, जो आपां सेती रहा करदे, अपणा प्रेम भावना थी। कित्ते कोनी जाणा तन्नै, आड़े रहणा है। ना राखै इसनै, फेर छल करेगा यो। कटण दे ना, जाण दे आड़े तै इसनै। मर रहे इसका ना के माँ बाप। तू झुक ना जाइए, मर जाएगा। कदे भी किसे का पायां कानी झुक ना जाइए, असली चंडाल सै। भाई पवन, मैं के झुकूं इनके कदमां में? मैं झुकण जोगा हूं तो कोनी। मन्नै कर्म इसे कर राखे हैं, अर वे कर्म आगे आ रहे हैं मेरे। अर भाई, तन्नै एक बात कही है ना कि तू अच्छा बन के दिखा, मैं तन्नै अच्छा बन के जरूर दिखाऊंगा। राम राम जी। वीडियो तो हमने देख ली होगी। देखो, जितनी भी आपने यूट्यूब पे वीडियो मिलेंगी ना, तकरीबन बेटी का घर उजड़ा है, बाप या भाई या कोई भी दोस्त उसका घर बसवा दे है। लेकिन इसमें थोड़ा सा हटके था, एक बेटी ने अपनी माँ का घर बसवाया, जो इतने साल तक मतलब अपने घर न थी। देखो, मैं तो न्यू कहूँ, इसी बेटी हर घर में होनी चाहिए जो इतनी आगे की सोचे। और रही जो मधु जी की सोच थी कि याड़े तै चली जा और मैं इनका नौकरी का काम करूं और इनकी प्रॉपर्टी मिल जा। भाई, परिवार एक मर्याद है। बांध दे मर्याद मनु ने बीर मर्द के बारे में, और पत्नी करे पति की सेवा, रह के एक इशारे में। बोले, सुरग बराबर घर लागे, जिब बोल में बोल रहे जा सै। बीर मर्द सुख दुख के साथी, यो ढक्या ढोल रहे जा सै। परिवार में कोई बात हो ना, अर वा दबी रहे, तो वे अच्छी लागे। अगर अपणा समाज में कोई भी कुणबा मान ले इस नाटक ने देख के सुधरा है और किसे का अक्कल लाग है, तो वीडियो म्हारी सफल हो जाएगी। हम अपना प्रयास करां हां। मतलब भक्ति क्या हो है, जिस तरह कोई किसे नौकरी करा है और उसने अपनी ईमानदारी तै पुगावा है, तो वह भक्ति हो है। भगवान ने म्हारी ड्यूटी ला राखी नाटक बनाने की, तो हम इसने भक्ति करां या भक्ति मान रहे हां। हम ये नु पंजे हाथ ताण खड़े हां, अपना पूरा जोर लगा राख्या है, थम म्हारा साथ देण लाग रहे हो। बाकी भाई कोशिश करी थी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।